पूजा ए, पूजा। हाँ। कित बड़ रही थी? रसोई में थी। अर वा बुढंगड़ कोना आई सै? कित आई सै? मैं उसे की बाट देखूं थी, सारे बर्तन पड़े हैं रसोई में। इसने तो खून पी लिया भाई कसूता। जमा। कितनी ए तो इसती कह ले अर समझा ले, इसके थोड़ी घणी भी नू कोन्या ना ले। हर उन सत्संगां में बेरा नी कुण से राम ने धरती पे तारेगी। किमे राम ने धरती पे कोन तारे, बस चुगलियां की मारी जावे सै ओड़े। एक वा बिमला आ जा सै, उसी ए वा हो रही सै। कई बिमला छाती पे बैठ रही सै। अर आ जाण दे उसने। मैं प्याऊंगी उसने पाणी सा आज। आंदे ही कहेगी, "बेटा, चाय बना ले।" देऊंगी उसने चाय बना के नी। रहण दे, रहण दे, तन्ने सिर पे चढ़ा राखी सै वा। मन्ने के सिर पे चढ़ा दी? तू भी मेरे पे चढ़ जाई बे। तो और के करूं, पैरे तेरे पे बसा रही सै। खेंच के तो लड़न लाग रही, और कितनी उसने। थोड़ी और करड़ी हो ले, ठीक सै नी? ठीक सै, आ जाण दे। जै सारा काम घर का वा ना करे ने, तो मन्ने कह दिए तू। अरे, तू रसोई में के रचै थी? तू काम में करण ने बड़ रही थी। काम करण ने कोन बड़ रही थी, मैं और कासण जूठे करूं थी। रहण दे, तू कर लिए तेरे ने तो, तेरे पे तो एक कटोरी भी जूठी ना होवे। और एक पेट ले रही सै, बनाया होगा मैगी का भोरा। ए, फिर के बात होगी? मैगी बनाई हो चाहे किमे बनाई हो, बर्तन तो जूठे होए सै। आखर में ना तू ए धोंदी दिखे मन्ने। मैं क्यों धोऊंगी, आज वा धोवेगी। अर नू बता, मेरा जेठ कद आवैगा? इब्बे कोनी आंदा, क्यों टेंशन में रही? या भड़क न्यारी ए रह है तेरे। तो रहवे ही है, कदे उसने आपां ओड़ खींचां अर वो ऊपर तैर आवे। तो के कर लेगा? इसकी चालदी हो जब उसकी चालैगी। सारी बतावें फोन कर करके, परसों बेरा नी कड़े फोन किसका फंस रहा था, तेरा आला तो नी ले रही थी। कर दिया होगा काम पाछे तै, न्यू देखे जा है, के लॉक ला राख्या सै, मैं तो 70 बै बदल लिया। ओ इसा ला दे तो उसने बेरा ना पटै। के उसका, मैं उसका जहर का टिक्का ला दूंगी कोई ना कोई। बेरा नी कद आके उतरेगी राम। किसके चाल के जा रही है राजे? उनके कहो थी राजेश होर का सत्संग करवावे। मैंने तो कही थी, के ल्याण जाओगी? बोली ना, दो सात मन्ने जा आण द्यो, सारा दिन घरां पड़ी रहूं सूं। फिर मन्ने भी थोड़ी दया सी आगी, मैं कहा ठीक सै, डिग जे, बोली तौली आ जाऊंगी। या ही तो बात सै, या तेरी दया ए तो लेके बैठ रही है तन्ने। फिर के बात होगी, आगे तो कोनी भेजूंगी। हाँ, कह दे, आगे तो ना करूं, फिर वा ए गलती करनी तन्ने। अर कुत्ता का अपना बाज जा उसके चक्कर में। ठीक सै, आगे तो कोनी भेजूं, कह दी जब, आण दे आज उसने, मैं बताऊंगी। ये देखे जाओ उसकी बाट। तू इतनी ताती ना होवे, जा ठंडा पाणी पी ले फ्रिज में तै। प्या राख्या मेरे ते तो ठंडा पाणी, सुथरा प्या राख्या था हमने। किस किस ने सुलटा है? आराम कर ले। या भी छोह में होगी, वा बुढ़िया बेरा नी कद सी आवैगी, आण दे आज उसने, मैं बताऊंगी। हे भगवान, क्यूकर जिंदगी पार होगी। देख। भाभी बैठी। भाभी राम राम। हाँ, राम राम देव। के बात भाभी, अड़े की ढाल बैठी सै? के बैठी सूं, थमनै तो बेरा ए सै देवर। बस जिंदगी का एक एक दिन पूरा करण लाग रही सूं। या तो सही है भाभी, भाई जाए पाछे जो ने सारा काम खराब हो गया घर का। कसूती खराब माटी होगी। देख, तेरा भाई जाए पाछे किते नू गिड़गिड़ा गिड़गिड़ा की झोली पसार पसार लोगां का आगे। अर ये दोनों टिंगर ब्याहे थे, अर ये बहू इसी आगी, बस पूछे ना। सोची तो नू थी, बहू आवेंगी, मेरा सहारा बनेंगी, मेरी दुख सुख की किमे पूछेंगी, किमे धोरे बैठेंगी, पां दाबेंगी, बतलावेंगी। राजवीर, भाभी, मेरे घर ना बड़न की चोर हो रही सूं मैं। भाभी, बेरा सारी बातां का, बस कर्मां का लेखा जोखा है, किसे के बस की बात कोनी। माँ बाप सोचे तो नुए थे भाई, बुढ़ापा में सेवा हो, लेकिन कलजुग आ गया भाभी, कोई किसा नहीं रहा। अरे अपना माँ बाप ने छोड़ के आवे हैं ये, इनके माँ बाप के लिए कोई नौकर है तो इन पे के बीते, इन्हें खुद सोचनी चाहिए। और बूढ़ा आदमी तो घर का ताला हो है, हैं? घर ने छोड़ जाओ, सौ जिम्मेवारी निभाओगा पीछे से, लेकिन ना, इंसान की कदर ही कोन रही। बेरा ना किसा जमाना आ गया। कई बार घर में तेरी दुरानी ते मैं बतलाऊं ना, तो नु कही, "बाला जिसी दुखी कोई ना दिखती मन्ने तो।" मैं ला भाई, कर्मां के भोग सै, किसे के हाथ सै, के बेरा, ये सुधारण लाग रही है, आगे पिछले आण लाग रही है। मालिक ए जाणे भाई। कदे कदे तो नु सोची जाऊं कि मैं खा पी के मर जा, के किते कुओं झेर में पड़ के मर जा, के जिंदगी से मेरी। ना भाभी, इसा काम ना करिए। म्हारे भाई की इज्जत इतनी थी गाम गुआंढ में, आज तक लोग न्यू कहें भाई इसा आदमी नहीं होणा। अर तू इसी बात सोचे है ना, म्हारा मन ना करे। कोई बात नहीं, एक दिन न एक दिन तो सोचनी पड़ेगी बहुआं ने, अर ना सोचेंगी तो उन गेली भी यह बनेगी। बुढ़ापा सब म्ह आणा सै, न्यू तो है कोनी कोई बच जाएगा। तो माड़ा मन ना करे, अपना मंदिर में चली जाया कर, सत्संग में चली जाया कर, भगवान का नाम लिया कर, वो ए काम आओगा आखिरी घड़ी में, ठीक सै। और नहीं तो रोटी टुकड़ा तो देंगे टेम पे, हैं? और वो भी आदमी हैं जिनका आगे पीछे कोनी, रोडां पे पड़े, स्टेशनां पे पड़े सैं, वो भी अपना टेम काढे सैं। उन तो फिर भी ठीक सै, भगवान ने म्हारे ताईं छात दे रखी है भाई, नाम की बहू भी सै, कोई बात ना, मायूस ना होवे, हिम्मत बंधा के राख, दिल ने मजबूत राख। सारी हाण झोले मारी जा है, तो मरदी क्यों ना, तने ठा ले राम, क्यों घर में खामखाई का कूड़ा पड़्या सै, के का सै बेरा ना। किन्ने कही जाओ बुआ, वो ए बात सै ना भाभी, जबान टूट्या पाछे नहीं होए काम होया करे। बहुआं का कोई वो नहीं रहा आजकल ठौड़ ठिकाणा। के बेरा के कहंदी, के कहण लाग ज्या सैं। मैं तो डरदी छोरयां ने भी ना कहंदी, मेरी वजह तै कदे छोरा कोई सा हाथ ठा दे। अर ये फिर तने बेरा सै लंका सैं पूरी, के कर देंगी। भाभी, ऊं भी सब किमे लुगाई की चालत सै, सारा कित्ते चली जा, लुगाई के बोझ सै। हैं, हमने तो आवै शर्म। इब तेरे बरगी जाई थाने में खड़ी हो जा तो गाम गुआंढ न्यू कह दे डूबगी, हैं? और उनने इस बात का फायदा ठा रख्या सै। भाई किमे कह तो आज कोनी, अपने करी जाओ बदमाशी जो करनी घर में। राज, मेरे तै के काम बने सै, सारा काम वो ढेर, बर्तनां के ढेर मार दे सैं जूठे। अरे सासू सूं, उनका न्यूए कोनी, अक ले बूढ़ी थारे जूठे भांडे मांजेगी। हमने तो कदे म्हारी सासू मंजवाए ना। देख भाभी, तू कह ना तो कुसे बालक ने मैं कह दूं, भाई तेरी माँ कानी भी देख लो, थोड़ा बहुत उस कानी भी सोच लो। अर थारे ताईं जन्म दे राख्या है, ओड कोड करे, पाले पोसे दुखां तै, हैं, और ये बहू लत्त आली आगी, इब तो माँ की बूझ ना करते। कह तो मैं कह दूं, देख। ना राजवीर, ना कहिए, फिर वो मने जमा मार करेंगी लात घूंसां तै। अक तू के कह के आई थी उड़े, के न्यू करके आई थी, छोरे बहू आगे बतावेंगे। अर फिर तो मेरा जीना जमा हराम, एक आधा टूक दे दे, वो और बंद कर देंगी। मेरा ना भाभी न्यू कहा करे, जितना पुराना फल हो ना, उतना ही मीठा होया करे। लेकिन ये बुढ़ापा है ना, न्यू कहें जितना पुराना हो ना, उतना ही कड़वा लागण लाग जा सै। लेकिन इंसान की के फितरत हो रही, के समझ हो रही सै। कोई ना, भगवान का नाम ले और अपना जाया कर मंदिर वंदर में, ठीक सै ना, पाठ पूजा करन। अरे क्यों बैठा करे बता, हैं? आंदा जांदा देखे न्यू भाई के हो रहा है मेरे घर में, सब ने ना बेरा इन बातां का। जाऊं सूं देवर, गई तो मंदिर में ही थी, फिर आंदी आंदी आड़े एक ओड़ ना मड़ी बार बैठ गई, अपना आप तो बतलाई जाऊं सूं बैठी बैठी, और के करूं? ना हिम्मत रख्या कर, न्यू ना रख्या कर मन में, ठीक सै, जो नसीब में होगा हो जाएगा। के करे, बुढ़ापा बड़ा दुखी करे इंसान ने। आजकल वाली बहू सोचे कोनी भाई, हमने भी बूढ़ा होना है। के करे जा भाई, भगवान के खेल सैं। के बात है, तन्ने खड़ी भी ना दिखदी गई पे? ए बेटी, मन्ने ध्यान कोनी करया, पर न। हाँ, हाँ, सपना की दुनिया में जो चाल रहा है, तू क्या ध्यान करे थी? और कड़े कह रही थी, तड़के की है? न्यू बता दे, क्या कर रही थी? ये छेछर ना खंडावे, बिजली ना गेरी तेरे ऊपर है। ए बेटी। देख ले, ये हाथ लाया ना, रात गाम ने सुना दे है। नहीं, मुंह में जुबान हो तो बोल पड़ेगी, कड़े मरे थी। बेटी, मंदिर में जा रही थी। ओहो। भजन सुन के आई थोड़ी बार। कौन सा बाबा उतरया? कौन सा उतरया? भोला। भोला कोनी, वो भैरू उतर के आओगा इस खातर चढ़। अरे बासन मांज लिए, सवेरे के पड़े आड़े। खड़ी हो ले, छेछर दिखाने की जरूरत ना। बगा इसने ठा के नूना। खड़ी हो ले। मन है ना, इसा जी करे, इसका टेटुआ बोच दूं एक दिन। रोज रोज तरोड़ा में। खड़ी हो ले। कितनी बार कहूंगी तेरे? के खड़ी हो ले? दर्द भी होवे इसके। रोज का काम हो गया यो। बेटी, क्यों इतना? तो तेरे तै बेबे कह राखी, घर तै बाहर नहीं जाणा। और काम के तेरा बाबू फूकेगा, अक नौकर ला राखे सैं आड़ै। बिमला के धोरै की ना? ए, मर गई। चल, आड़ै खड़ी हो। और उल्टा कोन जाणा घर तै बाहर। ये बोल लगी। बाहर ना किमे बता दियो तो घोटू ना घूंस दूंगी जमा ए। ना बेटी, किमे मत बताऊं। और तेरे बेटा के भी किमे नहीं बताओगी? ना। नहीं बेरा है ना? बताओगी नी तो कहे फिर बताओ है फोनां पे। अर उस धोरै फोन क्यां करया था? अर मेरे फोन कै हाथ लाया किसा तन्नै? हे बेटी, मन्नै के करणे आवें फोन। घणी स्याणी ना बणा। घणी चातर लुगाई। आ, लग गया है। ते बिजली कोन पड़ी तन्नै? बंद कर आड़ै की आड़ै। जब बाहर तक कोई किसे नै सुण ली ना, तो म्हारे तै बुरा कोई नहीं होगा। अरे चोंच नै बंद राख्या कर। के करेगी दिमाग खराब कर राख्या इसनै। के काम करेगी? कहोगी वो कर लूंगी बेटा। ना। बासण धोवेगी, फिर रोटी बनाओगी। अर ना, पहले तो कॉफी बना अर बेड पे लेके आइए दोनों खातर, ठीक? इसा कह्योड़ा करै ना, तो म्हारा सिर ना फिरदा। जतरा ऊपर हाथ ठावां हम, हाथ गंदे करां। समझ में के कहूँ सूं मैं? ठीक सै, मैं कर लूंगी बेटी, तम मारो ना। मारण के काम करो, मेरा तो सच्ची बेबे, ये मेरे हाथ सिर होगी पूजा। है बेटी, मैं सारा काम कर लूंगी। बस। तड़के तै ना कोई जरूरत कोनी बाहर जाण की, ये सत्संग सत्संग में। तो रवा करना है। और आज पाछै घर तै बाहर चली गई ना, हाल तेरा भी इसा ए करूंगी, देख लिए। सुणगी बे? ठीक सै बेटी, कोन जाऊं किते भी। घर का काम करेगी और घर नै रहोगी। एक गोडी ढोबरे पड़े हैं, इन्हें सत्संगां में खंदा दो महाराणी नै। ठीक सै बेटी। बिगी बिल्ली सी कोनी, कोनी समझ में, इसी कोनी, जितनी छेछर कर रही है। हाँ। और सीधी होके काम कर ले तेरा। पहले कॉफी बना दिए। चाल नै भीतर नै। ये जा। सिर घुमा दिया। ठीक सै, आ जा। ले भी आओगी। रविंद्र। हाँ चाचा, राम राम। राम राम। कित जाया बेटा? कुछ ना, बस आया था कल छुट्टी लेके। फिर एक यार दोस्त धोरै जा रहा था, उसका कुछ काम था, वो निपटा के आया हूँ। बाहर आला काम तो निपटाया तू, घर आले भी निपटा ले भाई। तो घर आले, म्हारे घर कोई काम अटक कोन रहा, के निपटाऊं बता? ठीक है बेटा, एक बात बता, तेरा बाप है ना, इतना भला आदमी था, दुनिया मान्या करती उसनै, अर छोटे छोटे की मर्यादा, थारी माँ नै पाले होगे तम, ओड़ जोड़ करे होगे। हाँ, तो हम कद कहां हां कि मेरी माँ ना पाले। अरे देख, हम तो मेरी माँ की खाट पे बैठे की सेवा करण लाग रहे हां। खाट पे बैठे सब किमे देण लाग रहे हां। सारा गाम नै बेरा हो तो, जिस सेवा करण लाग रहे हो तम। मतलब? तू तो बाहर रहे है, और वो बड़ला भी बाहर रहे है। हमनै के बेरा, घर नै उसके लिए के चाल रहा बेचारी के लिए। इसी बात होवै ना चाचा, मेरी माँ म्हारे तै जरूर बतावै यार, इसी कोई भी बात ना है। अर देख, मेरी माँ तो न्यू और कहे, बेटा, तम बाहर है ना, मन लगा के काम करो, आड़े की चिंता ना ए करो तम, घर तो मैं अपने आप संभाल लूंगी। और खासकर खुद के बारे में न्यू कहे, बेटा, इसी कोई बात कोनी कि मन्नै दुख नाम की चीज भी आड़ै। ठीक है भाई, वो बेचारी, उन्नै न्यू बेरा है, जब मैं किमे बता दूंगी ना बालकां के, तो इन बालकां का घर उजड़ जाएगा। तो चाचा, न्यू तो बता, दुख के है मेरी माँ नै, तो न्यू तो बताइए कोन भाई, यो दुख सै। दुख? दुख तो भाई इतना उस लुगाई नै, भीतर ही राखै वो अपणे दुख नै, बाहर जाहिर कोनी होण देंदी थारै आगै। तो दुख किस बात का है? तू मेन पॉइंट बता मेरे ताईं। मेन पॉइंट मैं बताऊं, दोनों बहू इतनी मार पिटाई करें उसकी, घर तै बाहर कोन लिकड़ण देंदी। सुण गया? कान खोल के सुण लिए, पर्दे ताऊं सर। चाचा। कदे मैल फंस रहा उनमें। चाचा, न्यू तो मन्नै सुण्या था कि पड़ोसी बसदे घर नै है ना, उजाड़ के राजी होया करें। फिर जितना तू कहे ना, म्हारा घर बसा रहण दे, म्हारा घर का जिक्रा तो किम्मे ना करया कर। पड़ोसी कोनी मैं, मैं तेरा बाप का भाई हूँ, सुण गया? तो वो भाई मान्या करता मन्नै, सुण गया मेरी बात? तो फिर तू या बात क्यों करण लाग रहा है? थारी बहू नै डांटो, तेरी माँ पर अत्याचार करे हैं। देख, आज तू मेरे तै कहे है, तड़कै तो गाम राम नै बतावैगा। देख, हाथ जोड़ के विनती है, म्हारे घरां सी आग लाग दियो, तू किसे तै चू भी ना कहा कर, मेरे तै भी ना बताया कर। हमनै खूब बेरा है, जिसी बात होवै रे, मेरी माँ मेरे आगै फूटै कोनी यार के। बेटा रविंद्र, एक बात बता, चुगली करण में उन्हें के मिल जाएगा, नू बता दे। हैं? के बेरा, के मिलेगा? तेरे कोई फायदा होंदा हो तो रुपये दे जरूर, तो वो बता दे, तेरा मुंह चुप रख लिया कर। देख, चाचा। भगवान की दया तै दाल रोटी ठीक सै मेरी, लेकिन बेटा देख, बुढ़ापा बैरी हो रहा है, वा बेचारी बूढ़ी लुगाई तंग सै, किसे आगे कहंदी कोनी, अर सारा गाम नै बेरा है, मन्नै मन्नै नहीं, और परे सी जागा नै, सुब्बे होर के बूझ जा तू, चाहे लक्ष्मण होर के बूझ ले, तेरी माँ गेली वा कर राखी है, खान कुत्ते खीर। चाचा, जब खुद तू तेरे मुंह तै न्यू कहण लाग रहा है कि तेरी माँ किसे नै बतांदी कोनी, तो तेरे तै किस टाइम बतागी, न्यू बता दे नै। अर जब बताण की बात थी तो मेरे तै बता, और के अमीन तै ही बताणी थी उसनै। और फेर वा बात कहना, बेटा आगे बता दे, न्यू डर लागे कि ये छोड़ के चली जा ना, घर उजाड़ जा। तो बूढ़ा आदमी नै सौ चिंता हो भाई। तो या बात तो मेरे खातर भी सोच लेंदा कि इसके बेटा नै बताऊंगा तो किमे उल्ट सीध सोच जाओगा। भाई, आंखी देखी माखी कोनी खाई जा। आड़ै कै लिकड़ूं ना, जब सारी बारकल्यां सुणूं हूँ मैं, अर ताम आओ हो, जब ये गऊ की जाई बण जाए हैं दोनों। तो चाचा देख, मान गया मैं तेरी बात, एक मुसलमान नै लिया है, तो न्यू लगा ले, थारी बोड़िया नै किमे कह दे ना, तो मान दे भी ना, वो सीधी धमकी न्यू दे दे है, मैं तो म्हारे गाम चली जांगी, तेरे तै तलाक दे दूंगी, तो इस कारण हमने थोड़ी नीची खेंचनी पड़ जाए चाचा। हाँ, तो साचली बात पे आना बेटा, देख बताऊं, लुगाई तो और भी मिल जाएंगी, माँ दोबारा जन्म में कोई कोनी मिले। भाई, बड़े दुखां तै पाले ना बेचारी नै, और मेरी आत्मा रोवै है। कई बार सोचूं ना, माँ इतनी भागवान लुगाई थी, या बेचारी क्यों ना मर गई? कम से कम दुख तो कोनी देखे। तो चाचा, मान ली थारी बात, मैं समझा दूंगा बालकां नै, फिर ठीक सै। समझा बुझा के, न्यू मेरी माँ सै या, और के खा बेचारी, दो रोटी खांदी होगी रे, घर नै सारा काम करे, बूढ़ा आदमी घर का रुखाळा होया करे। न्यू कहा रे, माँ बाप दोबारा जन्म नहीं दिया करे, दोबारा नहीं मिला करते भाई। वो तो सही। सुन गया? माँ बाप तो हाँ, और मेरे थारे तै कोई बैर कोनी, न्यू ही सोच के कहूँ हूँ भाई, आत्मा रोवै सै भीतरला। तो चाचा, मैं भी न्यू सोचूं, ये ढोल है ना, ढके ढकाए रह जा, ये बाजे ना, दुनिया सुणे ना। हाँ। बेटा, ये चीज छुप्या नहीं करती, सुन गया मेरी बात? जिसका जिसा व्यवहार हो ना, लुगाइयां माँ पे जिकरे हो जाए हैं। अरे उसनै घर तै लिकड़न कोनी देंदी बेचारी, हैं? किधर बूढ़ा आदमी है, के काम है? मंदिर में जाई, पाठ पूजा करे, सत्संग बाणी, उड़ै जाओ। तेरी माँ नै वो घर तै कोनी लिकड़न देंदी मेरे यार। इसा के जुल्म हो गया रे? कटरा में कोनी, डांगर नै भी बाहर काढ दे, लोग खोल दे, ले भी शाम नै घूम के आ जाए उल्टा। बस चाचा, मेरे ख्याल थारा बीपी बढ़ गया, ताम तो लगातार बैठने लाग रहे हो। अच्छा से डॉक्टर नै दिखा लो, ठीक हो जाओगे। ठीक है बेटा, मेरा तो बीपी दिखेगा, अपनी माँ का दुख ना देखियो तम, ठीक सै। मन्नै तो कह दी भाई, देख, आगे थारी मर्जी, घर थारा है, आगे कहने की टाल कर दूंगा। चाचा, तू तो कह भी गया, अर न्यू भी कह, कहने की टाल कर ना, आगे तो किमे कोनी कहूँ भाई, थारी मर्जी हो, वो करियो, ठीक सै। तो बूढ़ा तो तमने भी होना है, तेरी बहू नै भी होना है, सदा सदा कोई न्यू ना रहा। तो चाचा, कोनी आण दूं मैं दुख, तू कहंदा तो मेरी माँ नै छेती ले जा, तू समझा दी ले जाओ तो, मैं तो राजी सूं ले जाके मेरी माँ नै, छेती बालकां नै ले जाके राजी हूँ, उड़ै मेरे आंख्यां के सारे रहंगे। वो तेरी बहू और जाण देंगे, जाण देंगे इस बूढ़ी नै? तो मेरी माँ खुद नाटै है, वो तो को कहंदी नहीं किमे, वो तो खुद और कहवै है, भाई हम भी बाहर जावांगे, ताम बाहर रहण लाग रहे हो दोनों भाई। चल, न्यू मानूं, तेरी माँ नाटै सै, हैं? लेकिन थारा ध्यान देने का फर्ज कोनी रे, या क्यों नाटण लाग रही सै, हैं? ठीक सै, मेरी माँ तै आज पूछूं। पूछ लिए भाई रविंद्र, देख, मैं तो के बताऊं, घर घर की कहानी हो तो रही है आजकल, बूढ़ा की कदर कोनी भाई, कोई बिरला सै जो अपने माँ बाप की सेवा करे है। क्यों, सोमबीर तेरी सेवा ना करण लाग रहा? उसके जो बालक आ रहे थे, टाइम पर रोटी ना देंदे? सोमबीर ध्यान रखे मेरा पूरा, लेकिन बालक इसे आ रहे उसके भी निरभाग, लेकिन उस तै दबे सै, तेरे ढाल कोनी, धमकी दे दी, घर नै चली जाऊंगी। चली जाण दे। बस चाचा। कितने दिन उसका बाप डांट लेगा? देख, हाथ जोड़ूं कूणिया ताई, घणा ए भाषण दे दिया, इब तू भी चुप हो जा। देख, मैं आराम तै सुणन लाग रहा हूँ, भीतर भीतर छो आवै है, लेकिन डांट रहा हूँ, क्यों मेरा चाचा लागे है तू। ठीक सै? ठीक सै भाई, तन्नै छो आवेगा, साची न्यू कह रे, साची कह दी, आंख में आंगली दे दी, हैं? वा है बात। प्लाट में जा आऊं। पूजा ए, ए मैं प्लाट में जाके आऊं हूँ। हाँ, देख ले, टक्कर मारेगी। मैं तो किते ना टक्कर मार दी, तमने फोन भी ना करया। ले बैग मन्नै दे। अच्छा, इब अपना घर में भी फोन करके आणा पड़ेगा मन्नै। अक भाई मैं आण लाग रहा हूँ। ओहो, इसमें नाराज होण की कौन सी बात सै? तो बता तो दो किमे खाण पीण का ढंग का बणा देंदे। मेरे खातर बणा दे तू हलवा। मन्नै बे रोटी सब्जी खाणी सै, मन्नै आड़ै किते नहीं नए तवे चढ़वाणे। न्यू बताओ, रोटी सब्जी तो सारी हाण खाओ ना हो। एक तो घर नै माणस आवै, किमे मीठा मीठा बणावां। भागवान, मैं तो चीनी के दाने मार ल्यूंगा, वो हो जाएगा मेरा मीठा मुंह, ठीक सै। बस आंदे भाषण चालू कर दिए। मतलब तू मन्नै देख के राजी कोन्या के? राजी हूँ जबे तो कहूँ सूं, थामे उल्टे सुल्टे बतलाण लाग जो आंदे। ले बोल, मन्नै क्यों उल्टा सुल्टा बतलाण लाग रहा हूँ? के बात कह दी भाई इसी तेरे ती? कुछ ना कही। अर तो बता के तो आ सको थे। फिर सरप्राइज किया हो रे? सरप्राइज नै थाम कौन सा गिफ्ट ले आए होगे मेरे खातर? न्यू ए खाली हाथ आ जो आई बार। बैग में सै तेरा गिफ्ट। सच्ची में? हाँ, फिर इबे नहीं काटेगी उसने, पहले बता दूं। रहण दे, ल्याए कोनी रहे। ले, बैग दिए उरे। रुक, ना, अच्छा, रुक, अच्छा, अभी ना। जच गया मेरा। दिखा है। हो, इतना बड़ा पैक कर के लाए हो? उल्टा फिर बता दिया, तो फिर क्या होया? अच्छा, ठीक है। अच्छा, नू बता, माँ ना दिखती, किन्ने जा रही? आड़े होगी, और बैठक में ना बैठी थी। अरे बैठक में कौन है, जद तो बूझूं हूँ। नहीं, बेरा। बैठक में बैठी पाया करे। बेरा ना, कदे ओड़ चली गई हो ताई तुई कन। बता के भी ना गई। हाँ भाई, भाई गाड़ी लगवा राखी थी यार, दो दिन घर ना तो कैसे रह जाऊं, थारा तो नाश हो जा सारा काम है। देवर थारे धोरे राख लिया करो, नहीं आणे ना दिया करो घर ने। अरे यार, तुम्हें बड़ा सुने, 11:09 लाग रही है, 3556। हाँ, मैं लगवा के ना फिर आया हूँ। असल में तो लोड हो गया, लिकड़ ली हुई गाड़ी। ठीक से। हाँ, वो दूसरी बार भरवा दी गेले गेले। ए रानी, अरे गाड़ी लगवा के ना, मैं ही जाया हूँ भाई दो दिन खातर। ना म्हारला सेठ तो इसा सै, न्यू कहा भाई तेरे बिना इस कंपनी में काम चल रहा है कोन्या। अपना काम है नी, पूरा करके आया कर, ठीक से? नहीं गेल गेल काम ना लिया कर, दो दिन आवा है उसमें भी, हाँ भाई नू, हाँ भाई नू। बस, चिंगरगी। चिंगरगी। या पानी की बाल्टी भरी कोनी, तेरे मार दूं तो। घेर में लेके जाऊं थी इसने तो। पेडा में दिया था दे, ना 2 मिनट पहला जांदा या भरी भी थी। अच्छा, नू बता, रविंद्र किन्ने जा रहा है? मन्ने ना बेरा। वो गया कोनी है ड्यूटी पे? कै दिन हो गए उसने? बेरा कोना, के बुत में बड़ रही है उसके भी। यो टिंगर तो तड़के की कह था चल्या जांदा, सिर ना हो जिए उसके। बोले तबीयत ठीक ना थी उसकी। तो भागवान, काम करना भी जरूरी सै। एक बात बता, तबीयत तो हमारी भी ठीक कोनी थी, फिर भी हम काम करा ओड़े। कोई बात कोन, चल्या जागा, ठीक से नी? अनी शाम ना चल्या जागा, तड़के जागा, अपनी ड्यूटी संभाल लेगा। खुश है? थारे तो बिना बूझे खंदाना पड़ेगा वो, ना खामखाई में और डांट खाओगा। मेरे ती तो सुनाण लाग रही हो आंदे। अरे इब नू बताओ, उरे बतलाना है, कि मैं चाय पानी बना दूं? मैं तो सोचा माड़े पीढ़ा किमे घाल लिया, दोनों जने आड़े बतला लिया, लुगाइयां ही डाल। हाँ, भीतर अपने कमरे कमरे तो सही ना, एक यो आंगणे तो दे रख्या है। देख, ये ना उल्टी उल्टी बात ना करया कर तू, ठीक से? मन्ने बेरा से कमरे तीन बना राखे से, एक बैठक ते न्यारे। तो फिर सरक लो, तमने दिखदी कोनी कितने पसीने आ लिए। थाने तो गर्मी लागदी कोनी, ठंडा पी के आए होगे ना, तो ही कोनी चलदा, चला ले चालू। हे भगवान, इस लुगाई ने एक बात बता, या पेठा सी घूमती आण लग रही तू, कित जाके डटेगी? बस, और कुछ बोलना क्या, और कुछ? बोले बोल। आंदे बस ताने मारने इस माणस ने। अरे कदे तो सात घड़ी 2 मिनट शांति ते बोल लिया करे। शांति ते बोलूं हूँ, अरे नू बता, और भी मोटी होने की सलाह है के तेरी? हाँ, है मेरी सलाह। डोरेमोन है? फिर जब ये तो गाना काढ रख्या उस पर, और चलो ही। गाना का मार गोली, चाय घूंट बना ले, मैं बैठक में बैठा हूँ, माँ ने देखूं आज तो उगरे। आरती नू कड़वी कड़वी ना देख्या करे। कि मैं ना सास वाले के धर दूं आएगे। ऐसा के काम लाग रही है? सुना है के? के बात? न्यू तैयार त्यूर हो के कित जाण की तैयारी है? और वो तो कंपनी काम तो बाहर जाना है। बाहर जाना? विदेश में जाके आऊंगा इबका। कितने दिन खातर है? महीना खातर है। ओड़े रह जी। अच्छा, मेरे बिना तेरा जी लाग जाएगा फिर? लाग जाएगा, इब जाओगा जद भी तो लाऊंगी जी। ओ मेरा गोलू मोलू, इतना गुस्सा मत किया करो आप। तो फोन पर बात कर ही लेवाई, और महीना पाछे तो आ जाऊंगा। ठीक से। मन्ने बेरा तू के सोचा है? के सोचा? तेरे मन में न्यू चाल रहा है, जणू विदेश चल जाएगा और विदेश की छोरी हो बदमाश, कदी इसने काबू कर ले, है ना? मैं कि मैं नहीं सोचदी इसा। आपका ही मन में चाले जावे। रहण दे, मैं रहण दे। तेरा पढ़ सकूं हूँ। ठीक से, पढ़ सके तो। अच्छा, मन्ने बता बाबा, चिंता ना कर, मैं सिर्फ तेरा हूँ। उड़े जाके बिगड़ू कोनी, ना किसी छोरी चक्कर में पड़ू। मानू हूँ, अंग्रेजन थोड़ी ज्यादा भूरी हो है और ज्यादा आशिक मिजाज की हो है, और वो हिंदुस्तान का छोरा मरा भी है। फिर मन्ने कोई लालच ना है, अपना काम करया, वापस अपना देश में। ठीक से। अच्छा, न्यू को था, वो चाचा मिला था मन्ने। हाँ। वो न्यू को था, थाम आन किमे परेशान रखो हो। परेशान रखा? हाँ भाई, काम कुम कराओ हो, रोले राले करो हो। फिर मैंने उसकी बातें पे यकीन ना आया। पागल हो रहे हो क्या आप? आपके सामने कितनी सेवा करूं, रात ने भी पां दबाऊं, सवेरे भी। माँ तू किमे काम ना करया कर, मैं अपने आप कर ल्यूंगी। अर न्यूए दीदी राखै है उसने, जमा बढ़िया ढाल। चा भी खाट पे देवां हां, रोटी भी शाम की। Our new भी कहूं हां, माँ थोड़ी बार तेरा जी ना लागे ना, तो भजन कीर्तन कर आया कर। तो फिर चाचा की जरूरत है? मैं तो चाचा ते कही भी एक बढ़िया बात है। मखा चाचा, सही कहा ना, पड़ोसी बसदा देख के राजी कोनी होंदा पड़ोसी ने, जिब तू म्हारे घर में आग लगाण लाग रहा है, फिर वो क्यां ने मानना था? इसी कोई बात कोनी। अर आप बाहर क्यां की बात घणी ना सुण्या करो। बाबा, मैं उस बात ने मान लेता, तेरा आते ही ना इसे भुंडे धरता, लेकिन मन्ने प्यार ते तो पूछा है, वैसी कोई बात हो तो देख, हो सकै है माँ का दिमाग देख भाई, इसा ही होया करे, बालक अर बुड्ढा का दिमाग का कदे बेरा ना पट्या करे। फिर अर किमे कह भी दे ना माँ, तो बुरा ना मान्या कर, बस इस कान तै सुणी, दूसरे तै काढ दिया कर अपणा। हम उसके बालक कोनी के, थोड़ा बहुत धमका लेगी तो हम किमे घस जांगे? अर ऊं भी माँ किमे कोन कहंदी, अर रोज आप घर नै तो रहो हो, बता हम कद तक करां हां? ओ, रोज कोनी, चार दिन होए मन्ने आए ने, इब फिर जाऊं, फिर बिन्ना पछताऊंगा। तू भूल जा है, मैं नौकरी करूं बाहर, मेरे बाप का वो कोनी किमे, मैं अपणा सब किमे खुद का हो जा। हाँ, बस सारी हाण या नौकरी, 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 अर किमे बाहर के बका दे हैं, अर फिर उनके लेक्चर सुणने, बस यो काम रह गया। एक बात तो है, जब अपना गुस्सा हो ना, कसम तै, कैटरीना कैफ ने माफ कर दो। कैटरीना कैफ भी पाणी मारे है। पाणी कौन मारता है, सच्ची कहूँ, कसम तै, मैं तो बहुत किस्मत आला हूँ, मन्ने ऐसा हमसफर मिला है। ठीक सै, घणी वो ना करो, कद जाओगे, काल किस टाइम निकलोगे रे? उसका तो सुबह 6-7 बजे निकल जाऊंगा। एक फ्लाइट की टिकट कंफर्म ना है यार, वो डिले हो, थोड़ा मौसम खराब चल रहा है ना, बारिश बुरिश हो जाए, बिजली कड़का है, तो शायद फ्लाइट लेट जाएगी। अच्छा। तो किमे खाण का के बनाऊं काल? भूखा ना मरूं मैं, अर तू इतना बांध भी कोन सकती, मैं बिन्ना भी खा लूंगा उड़ै। फिर और कुछ बना दूंगी ना। तन्ने जरूरत सै खाण की, कितनी माड़ी होगी। मेरी तो किमे नहीं है। तन्ने बेरा के, मेरे यार दोस्तां ने जब तेरी फोटो देखी ना, सारे जल गए, बोल्या, भाई साहब, भाभी के ल्या है, सब तै सुथरी है इस दुनिया की छोरी है। फिर मखा छोरी कोनी, ये मेरी घरआली बन गई है, अर थारी भाभी लागे है। मखा असल में तो हम इसके जेठ लागदे पाओगे। ठीक है वैसे, वो भी, और घणी बाहर की बात ना सुण्या करो, मैं तो न्यू ही कहूँ। तो चाचा वाली बात कोनी माननी मन्ने यार, न्यू कह दी जब तेरे ताईं। बस न्यू कहूँ, माँ की सेवा में कोई कसर ना छोड़ दियो, रुपये धेले की जरूरत पड़े और किसी चीज की जरूरत पड़े, तो मेरे ते फोन पे बता दिए। और किमे माँ किमे कह भी दे, तो तू मेरे ते 10 सुणा दिए, मैं सुण लूंगा। माँ ते कुछ ना कहियो उस टाइम। पागल हो रहा के, तन्ने लागूं मैं इसी, माँ ने किमे कहूंगी? हे भगवान, क्या करूं उस लुगाई का, मैं तो बस समझाऊं हूँ। और एक बेटे का यो फर्ज हो है। फिर आपका फर्ज ने मैं निभांदी होगी। माँ ने जमा अच्छी ढाला राखूं हूँ। अच्छा। जमा नू हाथा पे बालक राख्या करे ना, नू राखूं हूँ। बल्कि मैं तो सोच रहा था, कंपनी वाले ते कहूं भी था, एक की जगह दो टिकट करा दो, मैं मेरी मैडम ने घुमा ल्याऊं। फिर यार कंपनी वाले न्यू बोले, काम तो जा है, जब तेरा टूर आओगा ना अगला, भाई जिस तरह बढ़िया काम होगा, इंसेंटिव आ जाओगा, मतलब उस टाइम चल जाइए लेके। वो तो किमे नहीं, ठीक सै। और रोटी खा ली के आपने? मन्ने तो दो बार खा ली तो पहले। तन्ने काम तै फुर्सत लागे ना, जिब तो कुछ पूछे तू। फिर काम थोड़ा हो जाए के, घेर का करके आई, फिर घर का करवाया। अच्छा, इसका मतलब तेरे जच गई मैं रोटी खा ली, तेरे बिना रोटी खाऊं के मैं कदे? फिर मन्ने तो कहा है, फिर रोटी खा ली के। ये है, रोटी खा ली थी। जा ल्या, दोनों खावांगे। ठीक सै, ल्याऊं। ठीक सै। दही ल्याऊं के लासी? दोनों चीज ल्या, और राबड़ी बना रखी हो ना तो राबड़ी ले आइए, गर्मी का टाइम है थोड़ा। माँ। हाँ बेटा। कुकर उदास उदास बैठी सै? ना बेटा, उदास क्यां तै हूँ थी, दाऊं राजी सूं। अच्छी दो दो बहू आ रही। देख, मेरी बात सुन, तन्ने कै चीज की जरूरत हो तो हमने बता दिया कर, ठीक है? और रही बहुआं की बात, जै काम ना करे ने तो खींच के लिया करी ने, चाहे सपोर्ट मार दिया कर, तन्ने हम नू कोनी कहवां अक या के करी। ना बेटा, बहुत काम करे सै ये तो। मन्ने को मना तो इतना सा भी ना करने देंदी, पानी का गिलास भी ना लेण देवे, रोटी खाऊं थाली भी पिलंग पर तै ठा के ले जा। बढ़िया है, तेरी सेवा ना करेगी तो इनकी धोक मारांगे, हैं? म्हारे तो एक बार टाल भी हो जाए, कोई बात कोनी, नाट भी जा कहेगा, लेकिन तेरा नाट जाएगी ना तो देख बर्दाश्त नहीं रहेगी। ना बेटा, क्या नाटन थी, बल्कि मन्ने तो चूरमा बना बना के देवे सै। अर सारा दिन माँ जी, माँ जी, माँ जी, माँ जी राखे सै। बस मेरा तो नू जी लाग गया सै इन्हें देख देख के ना। अच्छी बात सै, जी लाग गया। माँ। हाँ बेटा। मेरी तो आज की टिकट कंफर्म हुई है, कल की ना हुई, आज जाना पड़ेगा। बेटा देख, तू घणी दूर जाओगा, अर तन्ने बेरा है, मेरा जी लागे कोनी गा। माँ, वा बात तो छोड़, इसने नू बूझ रे, घर ने बैठे ने कै दिन हो गए? तो भाई के करूँ, प्राइवेट कंपनी ऐसा ही काम हुआ है। अरे भाई, तेरे भाई ने विदेश जाने का मौका मिलने लग रहा है, मैं क्यों खाऊंगा यार? अरे माँ, जे तू रोण लग रही है ना, मैं किते ना जांदा। आपे तो यो बैग तू पकड़, आपे नौकरी छोड़ जाएंगे। ना बेटा, काम तो करना पड़ेगा, पापी पेट का सवाल से, पर माँ सूं ना, आत्मा तो बळेगी। तो माँ, महीना खातर जाऊँ मैं, फिर आ जाऊंगा, फिर आड़े नौकरी करनी है। अरे मैं तो सोच रहा हूँ, इबकाड़ मेरा ट्रांसफर हम भिवानी शहर में कराऊंगा। ठीक है। बढ़िया से, ट्रांसफर करवा लेगा तो। अरे बेटा। अरे ना करे तो मेरी बात करा दी, मैं कह दूंगा। ओ डट जा डिस्ट्रिक्ट मैनेजर, सब किमे तू ए सै, सीईओ म्हारी कंपनी का। अरे तेरा जो मालिक से ना, उसकी मेरी पुरानी उठा बैठी से। अच्छा, ठीक। तन्ने के बेरा उस बात का? हाँ, जो हाँ। थारी कंपनी में माल आवे से, वो मेरे ट्रांसपोर्ट में आवे से। अच्छा। सोची ना थी कदे। चलो भाई, तेरी बात करा दूंगा मैं तो। अरे माँ, देख, रोइए ना मेरे बच्चा, मन्ने बेरा है, तेरी आत्मा बहुत बड़ा है मेरे खातर। ना बेटा। एक माँ हो ना, सच में सबसे बड़े एक योद्धा हो एक माँ वाकई में, हैं? हाँ बेटा, खाण पीण का तेरा ध्यान राखी, अर देख जाके ना, अर फोन फान कर लिए, अर बहू ने कह दिए, मेरी बात करवा देगी वो। वीडियो कॉल, वीडियो कॉल ना करे माँ। के कहा करो? वो कर लूंगा माँ। देख, तू भी अच्छे दाम लड़ खाइए, जे कौन सी को फालतू बोले ना, चार धरिए उसके। यही बात मैं कहण लगा माँ ने। हाँ। और वो तो थारी बूढ़ी ने कही थी कि देख, माँ ने खाट पीठे रोटी देण लाग रहे सां, किसी चीज की कमी छोड़ देनी। सही कहना, कदे देखो कमी उन्नीस इक्कीस बात तो बता दिए। ना बेटा, सेवा में कोई कमी कोनी, जिसी मेरी सेवा हो सै ना, ओ भाई, इसी तो पूरा गाम में किसी की ना होंदी। ओहो, ठीक से माँ। हाँ बेटा, जा। अच्छा, बड़ा भाई है, तू भी आशीर्वाद दे दे। ले। टेम पर रोटी राटी खाता रहिए। बड़ा बड़ा नहीं, भाई से। काट ले, और बा मत भी बचपना सा थारा में है। जांदा रहो। जाण दे बेटा, ठीक से, काम से, उड़ा कर्म से, धंधा ना करेंगे तो खावांगे के, हैं? इब तम न्यू कहो सो आगे से एक प्लाट और लेवांगे, उड़ा मकान बनावांगे, ठीक से, दोनों भाइयां के न्यारे न्यारे घर हो जाएंगे, न्यारी न्यारी जगह बन जाएगी, छाया, आगे से थारी औलाद होएगी, हैं? खेलण ना जगह हो जा। माँ, घणी लंबी नहीं सोची तू, न्यारे न्यारे मकान हो गए, हम न्यारे ना होवां। अरे। इसे घर में रहना से, एक ही घर में, सीर में वो भी। न्यारे ना हो जो, पर न्यू से छाया तो बन जाएगी। छाया बन जाएगी, छाया खातर क्यों माड़ा मन कर रही से? छाया बनवा दूंगा। इसे तो न्यू कहा करें, जमीन खरीद ले उतनी है कम से, हैं? हाँ वो तो बेटा। माँ, दो प्लाट खरीद भी दिए मैंने। अच्छा। हाँ। चलो। एक तो गुड़गांव में ले लिया। अच्छा। और एक रोहतक कानी लिया से। ठीक करया बेटा। बाईपास पे। अच्छी बात से, काम में आवेंगे किमे न किमे। अर रही बेटा बहू आली, बहू तो मैं कहूँ सूं, एक तो देख, टेम पर चाह पानी, रोटी पानी, लत्ते धो दी, और मन्ने के चाहिए से, तम अपना काम में ध्यान रखो। मन्ने दो घड़ी सत्संग में जाया आऊं सूं, बोल बतलाया बुढ़िया गेली, कहीं की लाग कोनी मेरे तो। तेरी उम्र या है से, सत्संग में जाया, राम राम रट लिया अपना, बस, फालतू कोई भड़क नहीं लेनी, कोई वो नहीं करना। ठीक से बेटा, तन्ने रोटी राटी खा ली? हाँ, रोटी पानी तो खा ली थी मैंने। अच्छा। माँ, थोड़ी बार बैठ से, माँ तो। ना बेटा, बोलो बतलाओ जिब्बे माँ का मन हल्का होया करे से थोड़ा सा। वो दिखती ना जोड़ी कड़े से दोनों। भीतरे होंगी बेटा। बेरा कोना। अरे चाय घूंट प्याओ कोन्या? इन सुना कोना माँ, बेरा कोना, कान में लीड ले है लगा और गाने ले है चला, कोई रुक्के मारे जाओ। जमाना है फोना का चल रहा से, वो कह्या करे ना, इब तो जमाना फोना का आ गया, बहुआं का तो। आए बेबे, तन्ने कप ना पाया? देख के डिस्पोजल में चाह घाल रही से। तन्ने बेरा कोनी, तेरा लोग आ रहा है। अरे उस पे कासण भी कोन धुआ सकदी मैं, इस मारी पीऊं सूं इसमें। या बात तो ठीक है से। अरे एक बात और, तेरा जेठ रहना, इतना थोड़ी संभाल कर रहिए, ना टोकिए उस बुढ़ंगड़ ने, नाड़े लेने के देने पड़ जाएंगे। ये मैं कित टोकूं थी, और जब ऐसा उसा काम कर दिया उसने कि मैं खिंडा बिंडा दिया, मन्ने गुस्सा बहुत आवे उस पे। ये तो देख के राजी कोनी, जी सा करे घर तै काढ दूं। मन्ने भी आवे गुस्सा, इस बात का तन्ने भी बेरा है। मैं किते ने उन्ने सिर पर चढ़ांदी, तू तो थोड़ी घणी वो हो जा उसकी मेर में। कद हो जाऊं हूँ इब, बोली भी कोनी कितने दिन हो गए, और इब तो चापलूसी करनी पड़े से। वो तो चल गया, और क्यों कद जागा? मन्ने ना बेरा कद जागा। इब मैं न्यू कुकर कह दूं, तू चल्या जा, आया तो एक ए दिन खातर था। इब आया हुआ डट रहा सै, और न्यू तो कहणी पड़े, डटया रह दो चार दिन। बीनणी, और वो तेरा देवर भी कह था मन्ने, वो ताऊ राजवीर मिल्या था, चाचा ताऊ के लागे वो उनका। ये चाचा लागे के, एक वो था, तो ध्यान सुण दियो। ना, मेरे जेठ बाहर जा रहा सै, और वहाँ भी मंदिर में जाऊँ मैं तो, बोले, "ठीक सै, चली जा।" न्यू बोला, बोले, वो बतावे था, माँ ते तम तंग राखो हो। मैं बोली, "तन्ने किस तै कह दी?" मैं बोली, "दुनिया की मानेगा के तू, म्हारे पे शक करेगा के?" मैं बोली, "जमा खाट पर रोटी घाल के देवां, ज्यूकर बालक ने राखे ना, न्यू राखां हां माँ ते।" ओहो, शुक्र संभाल लिया। ये बेबे, ये बुढ़ंगड़ तो मरवाओगी जो मरवाओगी। उसा और बता दी इसने। गाल और लिकड़ेगी मुंह ते मेरे तो। ये और मरवा के छोड़ेंगे, भर ले नास की जड़। ए, सही बताऊं, मन्ने तो 7-8 दिन हो गए, जमा बर्तन मांज मांज के हाथ घिस लिए। बेबे, कर ले। सोई आगी देख, आज तो वो लागी टूटी। अरे, तू मर रहेगी बेबे, तू जागी म्हारे घर ते, देख लिया ब्योंत। ये बर्तन मांजू थी और जोर का गुस्सा आ रहा था, हाथ मारा मन्ने। तो ये भी चाह खिंडगी ना, तेरा गुस्सा मैं 1 मिनट में तारूंगी आज। कोनी खिंडाऊं। इस चाह ने पी ले पहले। 1 घंटा हो गया तन्ने लेके बैठी ने। सीळी करके पीऊँ हूँ, तन्ने बेरा है ना। हे राम, ये के खा के जामी थी मौसी ने? किमे कोनी खा के जामी, मेरे तो टेंशन हो रही है। ये बुढ़िया कदे उन आगे किमे बता दे। अरे किमे ना बतांदी, ना इस दिमाग पर जोर डाल्या कर। ए, उस बुड्ढा आगे बता दी तो या तन्ने लागे से डटेगी, अपने बेटियां के भी पो देगी। डट जाएगी या, इसकी देही खुराक मांग रही है और लग गया कई दिन हो गए। ठीक। अरे एक बै उछल लेण दे इसने, ये चले जाएगा एक दो दिन में, फिर संभालांगे। मैं न्यू कहूँ सूं, बेबे, तू दो दिन चुप रह जाइए, ना किते लेने के देने ना करवा दिए। जै उस माणस ने बेरा पट गया, नाड़ मेरी काटेगा। तन्ने भरोसा कोनी के मेरे पे? ए, मन्ने तेरे पे भरोसा है, तेरे इस उल्टे दिमाग पे कोनी। यो 1 मिनट में 100 पे पारा जा है। मैं कंट्रोल रखूंगी दिमाग ने, मैं किमे नहीं बोलूं। जिसे 7-8 दिन काटे, 4 दिन और सही। ठीक से, देखिए जाओगी। 24 घंटे कालजा न्यू रखे है। मन्ने तो ये बिना बेरा पड़ जा। सुहांदी, जमा न्यू दिखा ना, जमा न्यू जण गिट्टी में गूठा दे दे बुढ़िया का। सारी आणा इसके काल वो मेरा जेठ न्यू कह, माँ के पैर दाब, ई मालिश कर, घेटी में गूठा दे दूं इसके। मन मन में सोचूं थी, कही कोनी मन्ने। शुक्र है। अरे कड़ै बाबूजी, ये ईंट तो गिरवा दी, न चेप तो जा, कर जा तैयार दीवारी। बेरा कोन भाई थारा भी, फिर मैं जाऊंगा, चल बाहर, फिर आड़े काटे जाइए चक्कर। काका राम राम। राम राम भाई, ईंट गिरवा ली के? हाँ ईंट, अरे मिलाऊंगा थोड़ी बार में। हाँ काका, ईंट गिरवा ली। के बात? बहुआं खातर, तेरी माँ का सिर फोड़न खातर गिरवाई के? काका, कैसी बात करण लाग रहे हो? इस प्लाट की चार दीवारी करवाऊंगा। ठीक है बेटा। एक बात बता, घर का ध्यान कती कोनी तम? घर का ध्यान काका, थमने बेरा से न, मैं ट्रांसपोर्ट में रहूं सूं बाहर, ये आया हूँ एक दो दिन तई। अमीन, मैं तेरी बाट देखूं था बेटा। रविंद्र ताई तो मन्ने बता दी थी, लेकिन वो तो मन्ने उल्टा ही खाण ना आया। भाई, तेरी माँ के लिए बहुत अत्याचार होने लग रहा है, मैं तन्ने पहले बता दूं, सुन गया ना? और मैं तेरी बाट देखूंगा मींह बरगी। काका, किसी बात करण लाग रहे हो? अत्याचार होण लाग रहा है। मेरी माँ तो न्यू कह बोले, रोटी मन्ने खाट पे दे से, तले पैर ना टिकण देंदी। वाह बेटा, बेटा, वाह, यह बात मैंने उस ताई कही थी। माँ भाई, वा न्यू सोचे कि मेरे बेटा के घर उजड़ जाने। सुन गया, वो अपना अंदर दाबी बेची है सारा सौदा। फूट फूट की रोगी जिस दिन बेरा पाट गया तने। सुन गया, देखिए उसकी आत्मा की ढाल कलप ली है। ये दोनों बहू इतनी चंडाल से, उसकी दुर्गति कर रखी बेचारी की। ठीक है काका, मेरी माँ तो हंस के बात करने वाली, और कल मुंह देख्या मन्ने, जमा उतर रहा था। और मन्ने बूझी ने, बोली, "ना बेटा, किम्मे बात कोन्या, वो तबीयत डाउन हो रही से।" देवता लुगाई है वा देवता। वा न्यू सोचे है कदे मेरे बेटा वापस आ जाए, घर ते लिकड़ जाए, घर उजड़ जाए। काका। और मैं बताऊं, मन्ने कुछ लेना देना कोनी। वो रविंद्र न्यू ना, चाचा तने किमे लोभ होगा, म्हारा घर पड़वाओ से। मन्ने के मिल जाएगा बेटा, तू तो समझदार से, वो तो बालक बुद्धि से, बड़ा सियाणा से तू। काका, एक बात बता, तन्ने के लोभ से? वो रहना उसने बालक है, ब्याह दिया, थ्या दिया, बालक काला हो जाएगा। फिर उसने नू कोन बेरा, या बुद्धि कड़ै बरतणी हो सै। अर वो तो म्हारी माँ बरगी है भाई, हम तो इसके आगे छोटे छोटे थे। तेरा बाप मरया ने, जब वो भाई भाई समझा करता मन्ने, इसलिए हमने तेरा साथ ना काम पड़ा भाई, हमने के टेका है। अर भाई, ना तो किते मंदिर में जाण दे, ना तो किते कीर्तन में। बूढ़ी लुगाइयां के काम होया रे, भगवान का नाम लेवे, हैं? पोता पोतियां की उम्मीद करया करे। लेकिन ये भाई, मैं नू कहूँ, बस के कहूँ, मेरे मुंह तै मन्ने अच्छा कोन लगता। ठीक है। वो शब्द मैं कहना चाहूँ था, लेकिन मैं बोलूँ कोनी। क्यों? मेरी जबान ने लकवा मार गया। काका, मैं समझूं थारी बात। अर वो कहा करे ने, थोड़ी कही अर घणी समझी। मैं समझ गया, यो पाणी सारा कड़ै मरै सै। क्यों? छोटनी ने तो देखणा नहीं, उसने तो बस अपने कंपनी वाला काम तै फुर्सत कोन्या। वो तो सुबेरे लिकड़ै अर सांझ नै बड़ै सै। अरे तो विदेश जा रहा है एक महीना खातर। आमीन, बड़े स्याणे नू कहा रे, लुगाई तो हजार बण जा, माँ कोई कोन बणे। अरे दोबारा कोनी आवै भाई माँ बाप धरती पे। अरे इनसे बड़ा कोई देवी देवता भी कोनी, कदे सोचता हो। माँ बाप का जिसने नहीं करया ने, वो नरक के कुंड में गया सै। कोई इतिहास उठा के देख ले। काका, बेरा के है, भगवान ने माँ क्यों बणाई है? नुए बणाई सै, क्यों भगवान हर एक जगह पर नहीं पहुंच सकता। बस तो बेटा। इसलिए उसने माँ बणा दी। क्यों टाबर कै चोट लागेगी ना, और किमे शब्द ना लिकड़ै, वो एक ए बात कहेगा, माँ। वा क्यों रुक रही है बेचारी? नुए रुक रही है, मेरे बेटे के निकलने कोई बुरा ना हो जा। अरे समझा दिया भाई, थोड़ी समझ में घणा समझ जाइए मेरा बेटा। और सच्ची बात, तू खुद अपनी आंखें देख ले किसी दिन, किसी दिन। ठीक सै काका। हाँ। ये तो मैं समझ गया। अरे वो ना मैं समझाऊंगा, एक फोन और कर लियो। इस बुढ़िया ने भी जमा जी खा लिया, ये दूध खिंडा दिया। माँ, माँ ए! कित मरगी बेरा नी। माँ! सुणदा कोनी तने? कितनी हाण की मैं रुक्के मारण लग रही। अरे ये दूध क्यां खिंडाया सै? ए बेटी, गुड़ के हाथ कांबे थे मेरे, और ल्या दूंगी। पर तेरा हाथ खांदे हाण कोन कांबदे तेरे हाथ? शर्म आ थोड़ी बहुत। बेरा है दूध कितने रुपये किलो आवे है? बेटी, के खाऊं सूं? सांझ की तड़के द्यो, तड़के की सांझ ने द्यो सो। फालतू मत ना बोल ले। मैं तो सांस भी ना पाड़दी, जिसी रूखी सूखी द्यो सो, उसी खा लूं। चुप हो जा तू, रूखी सूखी शर्म कोनी आंदी तने? अरे डोंडरे खिंडाओगी, तेरा मैंने घेटी में गूंठा दे दूंगी मेरी सासू की। पूजा, के है यो? हैं? के है यो? के करण लाग रहे हो थम? के करण लाग रहे हो? मखड़ी। माँ, ए बार रुक। चुप हो पहला एक बारी। मन्ने 3 दिन हो गया ना, तन्ने बताई मेरे ते एक बार? बेटा। मेरे गेल बहू अत्याचार करण लाग रही है। दोनों की दोनों मन्ने जान तै मारण की धमकी देवे सै। मैं क्या बोलूं? क्यों? ये नहीं सै, ऐसे जुल्म करे सै। माँ के कहे सै? मन्ने तो ना, ना, माँ क्यों झूठ बोला है? माँ, बात सवा बता। डरण की जरूरत कोनी, मैं आड़े खड़ा हूँ। आमीन, ए बेटा, देख लिया तो अपना आँख्यां तै। काका, देख लिया। बेटा, एक दिन भी सुख चैन का ना जाण देंदी। सारे घर का काम करवावे और रोटी कदे आधा टुकड़ा, कदे एक टुकड़ा घर ते भी ना लिकड़न देंदी। तेरा आया पाछे घर ते बाहर जाण लग गई। अरे, के कहना रे? ठीक है भाई, तेरी माँ झूठ कोनी बोलदी। तन्ने पूछूं मैं। इसा कुछ कोनी, माँ बेरा क्यों झूठ बोल कुछ कोनी। कुछ कोनी। आग सी लाग रही थी मेरे भी कई दिन की। बोल है। हैं? इसका दिमाग चल रहा है। एक आधी एक आधी पे। एक आधी पे। मन्ने जद भी तेरे फोन करके पूछी, के क्या कर दी? अक माँ की सेवा सुते जाने वाला है। या सेवा करो तुम। अरे, एकली का कसूर कोनी इसका, या भी उतनी ही शामिल है इसमें। पूजा, रुक जा। और सबसे बड़ी गलती तेरे माँ की है भाई, फूटी कोनी बाहर किते। अबे मेरे बेटा घर ना उजड़ जा। हेलो, कहाँ हो जी? बस आ गया। आओ तो। कौन आओ है? पुलिस वाले आओ। माँ तो हम दोनों ने घेर के ले गए। पागल हो रहे हो तुम? ऐसा क्या कर दिया हमने माँ? हाँ जी। राहुल। ठीक है? देख ले तेरी भाण की करतूत। बेटा। ए फौजा, तू बता, मैं बताऊं? ये बुड्ढी लुगाई का जीणा हराम कर राख्या दोनों ने मिलके। मौसा, मन्ने इस बात का बेरा पाट गया। अमीन जी ने मेरे तो सारी बात बता दी अक मेरी पूजा बेबे ने के करतूत कर राखी, के नहीं। बेटा। देख, गलती हो गई, हमने एक थप्पड़ मार दिया, बाकी तेरी भाण ने है ना, इस घर पे ले जा। किसी बात करण रे जी, हाथ का तो जोड़ो था, हाथ पां तो हमने जोड़ने थे, इसी हमारी गलती हो यार। बेटा, इसी बहुआं तै तो अपने बेटे ने रांडे राख लें ना, वो अच्छे। अरे मेरी बात सुनो जी, इसी औलाद ना हम कड़े लेके जावांगे? इस तै बढ़िया तो है ना, इसके उरे घेटी में गूठा दे दूं मैं। भाई, के कहण लाग रहा है तू? सही कहण लाग रहा हूँ तेरे ती मैं। आए, तेरे शर्म कोनी आंदी? के लागे तेरी या? सासू। सासू नी, माँ सै या। माँ। उसने भूल जाए बे। माँ तो समझी कोनी भाई। जमा समझ ले ना, तो यो दिन ना देखणा पड़े। अर जै अपणी माँ के गैली तेरी भाभी नू करे, तन्ने किसा लागेगा? अरे राहुल, ये अगले कसूरवार कोन्या, या भी मैं शामिल है। के ले बेचारी थारे पै, या दो रोटी वक्त की मांगे सै रे, जुल्म की बात सै रे लोगो, किमें समझ में आनी चाहिए। दीदी, थारा घर है ना, मैं तेरा बाबू धोरे मैं फोन करूंगा, और तेरी माँ पे बताऊंगा के बात सै के नहीं, ठीक सै ना? ना, ना भाई, आगे ना करां ऐसा काम, घरां फोन ना माँ तो। राहुल भाई, ठीक है। और क्या लग रहा है? मैं रखूंगा तो ना। के बोलण लाग रहा? माँ, कह ना तू। माँ क्या कहोगी? अरे माँ तो रोकेगी तो बस, अरे नाश हो जाएगा। मेरी बात सुनो जी, माँ ने तो कुछ समाधान करो, ठीक सै? इसने इसका घर ना भेजो, अर इसने मैं लेके जाऊं सूं, है, इतना बेरा सै, फिर बाबू आगे सासा बास है। भाई। जै तन्ने जिंदी नहीं निकालते ना, तो मेरा नाम बदल दिए। भाई, मेरे पे गलती होगी। गलती होगी? माँ के तो ऐसा कदे कोनी करूँ। अच्छा। पूजा। तन्ने मौका देगा कौन है? या बात ना कहवे, गलती होगी। गलती इंसान तै एक बार होया करे, ना कि बार बार। अर वा गलती थम बार बार करण लाग रहे थे। रो ना था। दोनों जने। माँ, कह दे। ना जानी, मैं मौका ना दूं। देख, मेरा पैरां घास ना लगावे। भाई। मैं और मार दूंगा। कोई बात कोनी जी। छोरी, आगे आगे हो ले। भाई, मन तेरे तै बता दी, आगे आगे हो ले। मन्ने किते कोन जाणा। माँ, कह दे ना, मेरे पे गलती होगी, माँ, तेरे पैर। ना मौसी, माफ ना कर दिए। बेटा। चाचा के समझाओगा? चल। ये समझाओ चाचा, तमने खुद नहीं दिखी, बुढ़ा से तमने भी होना सै। डूब के मरण आली कार सै। तू चिंता ना करे, तेरा बेटा जीवै सै, तन्ने गेले लेके चलूंगा, आड़े एक मिनट भी कोन छोड़ूं। और तू अपना बैग पैक कर ले। कहण लाग रहे था। देख, जब भलाई चाहवै है ना, तो बैग पैक कर ले, नहीं एक और धरूंगा। मन्ने बतेरी सुन ली तेरी। आमीन। बस। भाई, तेरे गेली ले जा, कोई दिन जी लेगी या सुख से। अरे आड़े, हाँ बेटा। इसकी खराब माटी करा दी थी भाई। अर मैंने बताई थी रविंद्र ताई, वो तो मेरे पे उल्टा आया। चल माँ। के जाओगे थाम? फालतू नहीं, बस। थाम बोलते क्यों ना? बाहर हो।